हाँ तो क्या गने उनका के कोयलिया परेशान करता। अरे आम पाके कोयली अमरुधिया पाके सुगवा जुलुम कइले बा हो जुलुम कइले बा आ भोर बोला ले मुर्गवा जुलुम कइले बा उनका के मुर्गो परेशान कइले बा चिड़िया चुड़ुम के परेशान कइले बा आदमियों परेशान कइले बा आ उनका के मुर्गो परेशान कइले बा आ उ मुर्गा के कर रहा टेलराइन बहन जी के रहा रोज जाके हमारे द्वारा पर 4 बजे भोरनी में बोले लागे तो कैसे बोलता नहीं के जगावेला अरे आम पाके